एक भगत हुया वाल्मीकि जी, दो वाल्मीकि जी हुया, एक तो रामायण काल के मांय जका वाल्मीकि जी हुया, बा तो रामायण की रचना करी। एक पांडवां के समय के मांय हुया वाल्मीकि जी जका सुपच भगत के नाम ऊं प्रसिद्ध हुया। एक बार पांडव है जका राजसूय यज्ञ करियो। राजसूय यज्ञ करियो जणा कृष्ण भगवान कन जार पांडव प्रार्थना करी, भगवान, म्हे राजसूय यज्ञ करां और ओ म्हांको यज्ञ है जको पूरो कियां हो? थे म्हाने कृपा कर बताओ कि म्हे बीं विधि ऊं ओ यज्ञ करां नी, जणा म्हांके ओ यज्ञ है जको सफल हो जावे और म्हाने कोई शक्ति, कोई ताकत मिले। तो बीं टाइम कृष्ण भगवान बां पांडवां ने कहवे, वाल्मीकि जी महाराज की कथा है कि भाई भक्ति कियां हो, भक्ति के मायने आपां कांई भाव राखां जणा सफल हो। यदि जाति पाति को, अमीरी गरीबी को, छोटे मोटे को भाव राखां तो भगवान अपने में ही हो। तो कहे, पांडु सुत हाथ जोड़ बोले वो कृष्ण से, पांडु सुत हाथ जोड़ बोले कृष्ण से। परम देव संशय मिटावो मेरो, परम देव संशय मिटावो नी मेरो। राम गुण गाओ भाई परम पद पावो। राम गुण गाओ भाई परम पद पावो। कृपा कर कृष्ण बोले, सुनो तुम मेरे भाई। कृपा कर कृष्ण बोले, सुनो तुम मेरे भाई। राम भगत बिना होवे नहीं पूरो। राम भगत बिना होवे नहीं पूरो। ऊंच नीच छोड़ो भाई राम गुण गावो। ऊंच नीच छोड़ो भाई राम गुण गावो। भगतां री महिमा सुण परम पद पावो। भगतां री महिमा सुण परम पद पावो। राम गुण गाओ भाई राम गुण गावो। राम गुण गाओ भाई राम गुण गाओ। भक्तुर भगवान की जय हो। अबे पांडव है जका कृष्ण भगवान ने जार हाथ जोड़न के, बापजी, म्हाने कोई यान को उपाय बताओ कि म्हारो यज्ञ है जको सफल हुए, पूरो हुए। भगवान कृष्ण पांडवां ने एक शंख दियो, बोले थे यां करजो, ओ शंख है जको बठे यज्ञशाला के मायने स्थापित कर दीजो। अर थांकी नगरी के मांय कोई भगवान का भगत है, बां भगतां ने थे प्रार्थना कर थांके द्वारे बुलाजो। अर बे भगवान का भगत थांके द्वारे आई, अर बांका चरण मंडी, बे थारे द्वारे भोजन करी, तो राम जी की कृपा हुई और ओ शंख है जको अपने आप ही बाज। अर ओ शंख अपने आप ही बाजणो हरू हो जावे, जणा थे इयां हमज जाजो कि ओ थांको यज्ञ है जको सफल होगो। पांडव है जका अपने घरे आवे और वो शंख है जको स्थापित करे। अपनी नगरी के मांय जो जो भगत हा जका ने निमंत्रण दिया, नूता दिया और कहवे कि बापजी थाने म्हारे द्वारे पधारणो है, म्हारे द्वारे भोजन प्रसाद करणो है। पर बे कांई करियो, एक वाल्मीकि जी सुबझ भगत हा जका ने टाळ दिया कि ओ तो टेम हूं न्हावे ही कोनी, ओ केंगो भगत है। वो जाति आलो और वो थोड़ो वो ज्यादा न्हाणा धोणा आलो और वो भेद के दियो। कठे भक्ति की बातां चाले नी गुवाड़ में, तो कई कई बोझा उचक रिया करे, म्हे 4 बजे न्हावां, तो एहसान करो, खाखा थांकी कोनी बारे, म्हाने कांई जण जण। भाई कोई भक्ति कोई न्हाया हूं है के? मन मांयलो न्हावे नी जणा हुवे। बारू तो मैल लागे जणा हगळा ही हिनान करे, साफ रहणो भी जोईजे। मिनखा जन्म मिलियो है भाई, हुंवार गायां भैंस्यां बणाजी, कुत्ता मीन्यां बणाजी, पछे थोड़ी न्हावां। और मिनख जमारो है हिनान करणी, पण हिनान कर खांगो नी होणो कि मैं राम जी ने राजी कर दूं। राम जी तो मांयलो तीरथ न्हावे नी जणा राजी हुवे। तीरथ करने में गई नानका, दिल कपटी मन चोर। गया मैं पाप छोड़ण को और नोमण लियाया और। अब तीरथां करने जावां, हिनान तो घणी कर लिया, पण बे थारी म्हारी बे चुगलियां निंदा कोनी छोड़ां। अता दिन तो चुगलियां गांव गांव की करता, यार थोड़ी घुमाई घणी कर ली, जरा चुगलियां घणी होगी, जरा डिमोशन हुयो प्रमोशन, बे तो घणी होगी। पहली तो 100 जणा की करता, अब 200 गेरू कर दी। तो भाई जद ताई ए नी है, बुरा विचार नी धोवां नी, जद ताई सफाई कोई। तन और मन दोन्यां को न्हावणो हुवे जणा। तन को तो हिनान है पाणी और मन को हिनान है राम नाम। राम राम करता रह्या, जणा आपणे मन को सिनान हो जा। अबे सुपच भगत वाल्मीकि जी महाराज बाने टाळ दिया कि ओ केंको भगत, टाइम हिनान ही कोनी करे तो। अरे ओ तो जाति को ई चंडाल है। अब घणा ही आया, घणा ने जिमाया, खासा दिन बीतगा। वो शंख है जको कीड़े दूर डटण नी रुक्यो, बाकी बाज्यो अपने में ही कोनी। पांडव विचार करियो रे, महाराज तो कियो भगतां ने जिमाओ जणा बाजी। पाछा कृष्ण भगवान ने जार प्रार्थना करे के बापजी, ऊंच नीच छोड़ो तुम राम गुण गाओ। ऊंच नीच छोड़ो तुम राम गुण गाओ। ऊंच नीच छोड़ो तुम राम गुण गाओ। हे ऊंच नीच छोड़ो तुम राम गुण गाओ। भगतों की महिमा सुन परम पद पावो। भगतों री महिमा सुन परम पद पावो। ऊंच नीच छोड़ो राम गुण गावो। ऊंच नीच छोड़ो तुम राम गुण गावो। विप्र 10 कोटि जन ऋषि राज राजा घणा। विप्र 10 कोटि राजा 10 कोटि। जीम्या सभी लोग यज्ञ रह्यो अधूरो। जीम्या सभी लोग यज्ञ रह्यो अधूरो। राम गुण गाओ भाई परम पद पावो। राम गुण गाओ भाई परम पद पावो। भक्त और भगवान की। अबे पांचों पांडु है जका भगवान कृष्ण ने जार प्रार्थना करे, बापजी थे तो म्हाने वो शंख दियो और कियो नी, भगत जीमे जणो बाज। बापजी मैं तो भगतां ने छोड़िया ही कोनी, घणा ही जिमाया, महीनो बीत्यो है। कृष्ण भगवान कह रे, कोई ने टाळियो तो कोनी? बापजी थाने टाळने पड़ियो, कोकळ ने दळियो खुवा दियो, बगारिया ने उड़ गयो। अब कहने शंख तो बाजी कोनी बाजी, पण म्हाने इयां लागे कि धान वाली थळ करणो पड़ी और म्हाने। कृष्ण भगवान के भाई हूँ थाने पहले ही कियो नी, भगतां ने लारे मत छोड़ज्यो। पांडव के बापजी, विप्र 10 कोटि ऋषि राज राजा घणा, विप्र ब्राह्मण, कोटि कोटि ब्राह्मणां ने, नाना प्रकार का ब्राह्मणां ने जिमाया। ए राजा की तो बापजी गिणती कोनी, कांई ठा कत्ता ही जणा जीम्या। विप्र 10 कोटि ऋषि राज राजा घणा, जीम्या है सभी लोग, पण यज्ञ रह्यो है अधूरो। बापजी मैं घणा ने जिमाया, पण महीनो बीत गो, शंख बाज्यो कोनी, ओ यज्ञ तो म्हाके हाल अधूरो ही है। कृष्ण भगवान कहे, जण थे इयां करो, पहली एक बार पाछो थांकी नगरी में दिमाग घुमाओ कि लारे तो नी रहगो कोई। अब ई टेम के मायने युधिष्ठिर जी महाराज के, बापजी, एक जणो तो रियो है। कुण रियो? बोले, चंडाल जाति का है, सुपच भगत वाल्मीकि जी। पण बापजी, बे भगत थोड़ी, बे तो कोई बोले ही कोनी, कोई आला घरां ही कोनी आवे जावे, टाइम ना हिनान करे। कृष्ण भगवान कह रे, बे जीमी जणे यग पूरो होई संग बाज। हैं? तो बापजी, छोटी बात है, बाहर जार बाने हाथा जोड़ी करके ले आवां। मैं तो म्हांके मन ही टाळिया, मैं देख्यो है क्या भगत है। भगवान कृष्ण के, भाई हूँ थाने पहले कियो नी, ऊंच नीच छोड़ो तुम राम गुण गाओ। अरे भाई थे जाति पाति को भेद मेट राम राम करणो, जणा थांको यज्ञ पूरो वेलो। पांचू पांडु पाछा आवे और आई और विचार करे कि भाई आपां वाल्मीकि जी महाराज ने कियां ल्यावां, क्यों बे भी नेमी आई, घणा हर जगह घरां कोनी जांता, अपने नियम पर अडिग रेवता। और कहवे भी है कि भक्ति है नी, लेकिन तो आत्मिक प्रेम हुया करे, बाहरी कोनी। कुलवंता कोटिक मिले और पंडित मिले 25। सुपच भगत की टेक से तुले न काहू शीश। महात्मा के, राम राम करने वाले भगत के तुलना में कुलवंता कोटिक मिले, के कुल को अभिमान करे, मैं मोटी जाति का, चाहे भले करोड़ों जीम ले, पर भगत की बराबरी कोनी करे। कुलवंता कोटिक मिले, पंडित मिले 25, चाहे भले 25 जणा विद्वान कतई वो जीम लियो, पण एक राम राम करने वाले भगत की बराबरी कोनी कर सके। कुलवंता कोटिक मिले, पंडित मिले 25, अरे सुपच भगत की संगत से तुले न काहू शीश। आंकी तुलना कोनी है। एक नगरी में कोई एक संत रेवता, राजा की इच्छा होगी कि पूरी नगरी ने दान देऊं। नगरी के मायने डोढी पिटवा दी, काले सुबह म्हारे महल में आणो है, अर हगळा ने हूँ म्हारी नगरी ने दान दूं। मांगो जी। ठंडा राजा को आदेश, पूरी नगरी है जिकी सुबह दरवाजे के सामने आयगी। राजा जो जो मांग्यो जका ने सब दान दियो। नौकरां ने पूछे, भाई गाम में रियो तो कोनी ना? क्योंकि पूरी नगरी ने दान दियोड़ो जद मन्ने छुल्ला पाड़ आवे जण। जे एक ही रेगो नी तो अता ने दियोड़ो तो और बेकार चल्यो जाए। नौकर कियो, बापजी, और तो कोन रिया, पण गांव के बारले छेड़े एक फकीर, एक संत है, बे कोन आया। राजा कह रे, बेगा ल्याओ, बे रेगा तो नगरी ने दान दियोड़े को तो मतलब ही कोन। काई करां? जार बाने कह दियो, थांके कोई ज्यादा नी जोईजे तो जत्ती जरूरत है बत्तो ही लेओ, पण खाली मत रहो। नौकर लोग गया, जार महाराज ने प्रार्थना करी, बापजी, राजा को आदेश है, थाने बुलाया है और काले की डोढी पिटवायोड़ी के भाई राजा पूरी नगरी ने दान दी। बापजी, थे आया क्यों कोनी? थांके कोई राजा हूँ नाराजगी है, काई बात है? महाराज के, म्हारे कोई राजा हूँ नाराजगी कोनी, पण म्हाने कोई चीज की जरूरत भी कोनी। यार जरूरत कोनी, जरा फालतू ही मांग और केन मुंडो हरावां, केन ताणी मंगता बणां। नौकर लोग पाछा राजा साहब ने के, बापजी, बे महाराज तो के म्हारे कोई चीज की जरूरत ही कोनी। राजा कह रे, बाने हाथा जोड़ी करके जो नी जरूरत है तो खाली दस्तूर ही कर लियो भले, पण आओ। अब जाए और वे नौकर चाकर पाछा महाराज ने प्रार्थना करी, बापजी, म्हारे राजा साहब कियो कि चाहे थांके नी जरूरत है तो मत लियो, पण कम से कम एक छोटो दस्तूर ही कर लियो, थे लेर दूजा ने दे दीजिए। म्हांके राजा की इज्जत जावे। महाराज भीर हुया, राजा के द्वारे आया, राजा बड़ो खुश हुयो। ए महाराज दान लेता ही पूरी नगरी ने दान सफल हो जाए। अब राजा के, बापजी, मांगो। महाराज के, राजा, म्हाने कोई चीज की जरूरत भी कोनी, मैं तो खाली थारी बात पर आया हूँ। खोजिये मूं एक तुलसी को पत्तो जके पर आधो राम नाम लिखियो और वो पत्तो दियो और कहे, महाराज, इयां करो, इंके बराबर जकी चीज तू ले ले, कोई होनो चांदी, कोई हीरो लाल मोती, ई पत्ते के बराबर तोल अर मने थे दे दियो। राजा हंस्या, कियो बापजी, ओ तो ताकड़ी आळी खाण में ही जांतो रही। भाई तुलसी को पत्तो कतो वजन हुवे? पलड़े मेल्यो। राजा है जकी छोटी हूं छोटी कोई रकम चीज ही जकी कोई पतड़ी तोड़ पलड़े मेली। अर के राजा एकदम देखे, क्योंकि वो तुलसी आळो पलड़ो है जको हले को। राजा थोड़ी बड़ी मेले, बीं बड़ी मेले, इयां करता करता क्यों पहली पूरी नगरी ने तो दान दे चुक्यो, लारे तो ही बच्यो। राजा कन जत्तो भी होनो चांदी हा बी पलड़े मेल दियो, पण वो पलड़ो हल्यो कोनी। कोई समझदार आदमी आ राजा साहब ने कान में कहे, बापजी ताकड़ी छोड़ो और पग पकड़ो। थांको कियोड़ो के मांगो जियां देवां, मांगो जियां छोड़ो, इज्जत जावे नी लास्ट में। थे तो आपणे खाली आंका पग ही पकड़ लियो। अर कह दियो म्हारी गलती होगी। राजा ताकड़ी ने फेंकी डोडी, जार महाराज का पग पकड़िया, बापजी म्हारी गलती होगी, हूं अभिमान कर दियो कि हूं पूरी नगरी ने दूं। पर बापजी एक बात बताओ, ई पत्ते में है कांई? कियो राजा, इमें आधो राम नाम है, जे पूरो लिख देतो तो थारी हात पीढ़ी की तुल जाती। हाल तो आधो ही राम को नाम है। जणे महात्मा धर्मीदास जी कियो कि एक राम नाम के बराबर चाहे भले करोड़ गाय को दान दे दिए तो भी तुलना कोनी। अति ताकत है राम नाम में। भगवान कृष्ण पांडवां ने कहे कि थाने यज्ञ पूरो करणो है, तो थाने एक काम करणो पड़ी। राम भजनीक संत सुपच तन, राम भजनीक संत सुपच तन। ओ वाल्मीकि जीमता यज्ञ हुवे पूरो। ओ वाल्मीकि जीमता यो यज्ञ होवे पूरो। राम गुण गावो परम पद पावो। राम गुण गावो परम पद पावो। भक्तों भगवान की जय हो। कृष्ण भगवान पांडवां ने के, देखो भाई, इयां भले कता नहीं जीमो। राम भजनीक संत सुपच तन। कोई राम राम करण आळा, जकां की पहचान कांई है? आशा तजे, माया तजे, मोह तजे अरु मान। जका आशा तृष्णा कलह कल्पना मोह माया विषय वासना ने तजे, बे हुवे संत। बारऊं कतई भण्योड़ा थे चाहे भले हाथूं भोजन जिमाया नी तो वो कोई मतलब कोनी। वो तो ठीक है, भूखा आहार भोजन जीम लिया। पण मैं थाने कियो कि भगत ने संत ने जिमाओ जणा हुई। संत की भगत की पहचान है। आशा तज, माया तजे, मोह तजे अरु मान। हर्ष शोक निंदा तजे, के कबीर वो संत जाण। कबीर साहब के अति चीजां ने तजे नी, बीने संत जाणनो। के थारी नगरी के मायने अति चीजां को त्याग करण आळा एक ही है, बांको नाम है वाल्मीकि। बे थारे द्वारे आर भोजन करेला, जणा थांको यज्ञ पूरो होवेला। पांडव के बापजी छोटी बात है, बाहर ही गया और बाने बुलाया, म्हाने कांई टाइम पा मामलो बठे अड़्यो है। बा कृपा अठे अड़्योड़ी, आठ आऊं तो मान लारे छोड़ता ना। हैं? पांडव घरां आवे और भगवान कृष्ण के कियोड़े के अनुसार वाल्मीकि जी के द्वारे जार प्रार्थना करे कि महाराज, गए सकल बल राज तेज कुल तेज। गए सकल बल डार कुल राज तेज। ओ स्वामी जी पधारो मेरे काज सरे आप से। स्वामी पधारो मेरे काज सरे आप से। ओ स्वामी जी पधारो मेरे। से, ऊंच नीच छोड़ो तुम राम गुण गावो। ऊंच नीच छोड़ो तुम राम गुण गावो। भगतां री महिमा सुणो परम पद पावो। भगतां री महिमा सुण परम पद पावो। भक्त और भगवान। जय हो। पाछो पांडु जावे, वाल्मीकि जी महाराज ने प्रार्थना करे। गए सकल बल डार कुलराज तेज, स्वामी जी पधारो मोरे काज सरे आप से। हाथ जोड़े, महाराज म्हारे द्वारे पधारो अर भोजन करो, जणो म्हांको कार्य सिद्ध हुए। वाल्मीकि जी महाराज हंसन के, थांके तो कांई कार्य सिद्ध हुए, पण म्हे इयां हगळे घरां जावां कोनी। तो बापजी कुण आळे घरां जाओ? जको 100 यज्ञ पूरो करियोड़ो हुवे नी, बीं आळे घरां जार म्हे भोजन जीम्या करां, इयां तो म्हाने घणा ही बुलान फिरेगी। 100 यज्ञ करियोड़ो आदमी म्हाने नूतो देवे, म्हे बींके घरां अंजळ जीमां। पांडव मोळा पड़गा, कियो तो एक अधूरो पड़ियो है, बकरियां नटगी। थाने 100 की पड़ी है, कियो है 99 की बात ही छोड़ो, म्हांके एक पूरो हुजे तो गुण गावां। बो ई थे चालो जणा पूरो हुई। वाल्मीकि जी महाराज कहे, जणा इयां करो, कोई दूजा महाराज होदो, म्हे कोनी चालां।